ये हमारा गाजीपुर से एगो तरस चलल जो आज पूरे बिरहा जगत में बजत बा। संतोष भाई गाड़ी गाड़ी जाए हो गाड़ी गाड़ी जाए गाड़ी गाड़ी जाए हो गाड़ी गाड़ी जाए कलमिया गाड़ी गाड़ी जाए बेचारी के हाथ में कलम गड़ल भाई मीनाक्षी जी गइल भी आऊ डॉक्टर साहब के यही हरी भाई ने डॉक्टर रहल कलस की जब आ गइलू अल्लाह टेटनस का सुई लगा देता नी ओकरे बाद का भइल आ गया अरे तेरा बाप मारे लोरी के घरवा बोली लोरी के घरवा गई लोरी के घरवा गई अरे तेरा बाप के मारे लोरी के घरवा गई लोरी से नजरिया और 51वां पुरस्कार हमारे गार्जियन श्री लोरी के यादव जी एगो हमार दुलरुआ सार हुआ जेकर बड़ा जोड़ी बनल रहल यही मीनाक्षी राज से तोहरे गड़वा में सिंघड़वा भौजी डाल दे का वो हमार दुलरुआ गौरी गाना गौले बा आ गया कैसे हमारा अखिला भाई ने कोनो मरद रहल जौन बंटी बबली को ढक्कन खोले उनका ढक्कन मिक्स हो जाता है अरे हमसे खोलवावा भेंट हो गई भाई मेरा अखिला देखिए भाइयों ए बाबू नया नया बियाह भइल बा हमारा अखिला वो भौजी बड़ा सुघर सागर आइल बड़ी पार्टी में ऐसा केहू ना होई कि इनका मेहरारू को फोटो ना देखले ओके फोटो के मास्टर संभारता ना अब है तो हम ही नहीं देखले मोबाइल में देख लो हाँ तो और जरूरतो नहीं है एक दिन कहले कि ये जीरो में जा तनी इब्राहिम पट्टी न हाँ तो एगो सामान टूट गई बा ले आई सामान हाँ वो कौन ई हो कल कार तो कहली कि मुठियावा टूट गई बेला नवा का अच्छा मुठिया तनी बेलाना ले आई अखिला भाई बंटी बबली के ढक्कन खोले रहलो गईला इब्राहिम पट्टी जहाँ चंद्रशेखर जी का वो छुट्टी हो हाँ गईलो जाके बेलाना पता न कोना नासा में किन लेहलो हाँ मऊच खाल का बुझाई लेके घरे अइलो मेहरारू बेलाना के जब चौकी पर लगवला बैठत नहीं खे